सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। देश में टीका उत्सव कल से शुरू कैल गेल। ई 14 अप्रैल तक चलत। 45 बच्छर से ऊपरे के सभे अदमी के कोरोना के टीका लगावल जायत। देश में तेजी से बढ़ रहल हे कोरोना। देश में कोरोना मरीज के संख्या 12 लाख के करीब पहुंच गेलक। बिहार में 5 दिन के अंदर कोरोना मरीज 2.5 गुना हो गेलन। दिल्ली में फिर से लगावल जा सका है लॉकडाउन। रेमडेसिविर इंजेक्शन के निर्यात पर रोक लगावल गेल। उत्तर प्रदेश में स्कूल, कॉलेज, कोचिंग संस्थान 30 अप्रैल तक बंद कर देवल गेल। विश्व मगही परिषद नई दिल्ली आयोजित करल अंतर्राष्ट्रीय मगही चौपाल 23 के तहत चैता के रंग मगहिया नारी के संग हावड़ा में मगही मगध नागरिक संघ मनौलक 21वां मगही सम्मेलन। निर्वाचन आयुक्त सुशील चंदा बनतन देश के अगला निर्वाचन आयुक्त। युवा सभे मसौढ़ी के बनौलन मछली के हब। मसौढ़ी प्रखंड में कम से कम 150 तालाब है, जहां युवा सभे मछली के उत्पादन कर रहलन हे। बैंक गरीब के खाता से काट लेलक 300 करोड़ रुपया। मानववादी चिंतक शोषित समाज दल के पूर्व राष्ट्रीय उपाध्यक्ष लक्ष्मण चौधरी के 99 बच्छर में देहांत हो गया। किशनगंज सदर थाना के शहीद दरोगा अश्विनी कुमार के माय भी तोड़ दिलन दम। माय बेटा दोनों के दाह संस्कार एक साथे करल गए। पटना पीएमसीएच के घोर लापरवाही, एगो मरीज के जिंदे में दे देलक मृत्यु प्रमाण पत्र। उ तो भल मुखाग्नि देत खनी उनकर पत्नी देखलन चेहरा, तब मालूम चलल ये अभी जिंदा हाथ। 72 घंटा में 4 गो ऑपरेशन के सेना दिलन अंजाम। 12 आतंकी हो गलन ढेर। म्यांमार में एक दिन में सुरक्षा बल 42 गो लोकतंत्र समर्थक के उतारलन मौत के घाट। ईरान के परमाणु षड्यंत्र में होयल गड़बड़ी, बाकी कोई हताहत न होयल। मालूम चलल है कि एकबाएक परमाणु षड्यंत्र से बिजली गायब हो गई। 74वां British Academy of Film and Television Arts पुरस्कार के कैल गेल घोषणा। मारिब शहर पर कब्जा लेल लड़ाई जारी है। मनरेगा के तहत रोजगार देवे में गया जी बिहार राज्य में अव्वल रहल। 1100 एचपी के मोटर से भरल जाई थे सप्लाई टंकी में पानी। एकरा से गया के ढेर मोहल्ला में पानी के सप्लाई आसान हो जाए। तिब्बत के आजादी लेल तिब्बत के 2 गो युवक भ्रमण पर निकलल हत। छेरिंग एसी और चेमा तामदिंगा दोनों बोध गया पहुंचलन। कोच के सरबहदा टोला में आग लगे से 8 गो घर जर के राख हो गलक। बथानी के निमथू गांव में 100 बोझा गेहूं के जर के खाक हो गलक। रंगकर्मी कृष्णा सिंह के रांची में देहांत हो गलक। वो आदमी सभे के बीच एसके सिंह के नाम से लोकप्रिय हलन। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के कल खेलल गेल मैच में Kolkata Knights Rider Sunriser Hyderabad के 10 रन से हरा दिलक। भारत के 2 गो तलवारबाज कोरोना पॉजिटिव पावल गलन है। भारत हॉकी में अर्जेंटीना के शूट आउट में दिलक शिकस्त। और जहां तक मौसम के सवाल है, मौसम गड़बड़ चल रहा है। मौसम विभाग सूचना दिलक है कि बिहार के 14 गो जिला में आज से हिट वेव चल सका है। गर्मी से बचते, कोरोना से बचे लेल मुंह होना पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, बाहर से घरे अला पर निमन से हाथ साबुन से धोथिन। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।